बिलासपुर जिला के ग्रामीण अंचल मन म बेखौफ होके अवैध रूप ले कच्चा शराब बेचे के कारोबार फलत फूलत हे, जेकर खिलाफ पुलिस प्रशासन कति ले लगातार कार्रवाई घलो करे जावत हे। यही कड़ी म बुधवार के पचपेड़ी पुलिस ला सूचना मिलिस कि बसंतपुर म एक व्यक्ति बड़े मात्रा म शराब लेके संदिग्ध अवस्था म खड़े हे, जेला पचपेड़ी थाना प्रभारी सुनील तिर्की कति ले निर्देशित करत हुए संदिग्ध व्यक्ति के घेराबंदी करके पकड़े गइस। जिहां मौका म कुकुरदी कला निवासी विजय पैकरा, जेकर उमर 22 वर्ष हे, एक बोरी म अवैध रूप ले कच्चा शराब पन्नी म 15-15 लीटर भर के कुल 60 लीटर शराब रखे रहिस हे। युवक बताइस कि वो बेचे बर उहां लेके आए रहिस हे। पुलिस ह शराब ल बरामद करके अवैध शराब रखे अउ परिवहन करे के अपराध म गिरफ्तार कर ओकर खिलाफ आबकारी एक्ट के तहत कार्रवाई करत हे। में लगातार अवैध शराब बेचने की सूचना मिल रही थी, तो वरिष्ठ अधिकारियों के द्वारा विशेष अभियान चलाकर उसमें कार्रवाई करने का दिशा निर्देश दिया गया था। उसी के तहत कल बसंतपुर लीलाधर नदी किनारे में आरोपी उसके कब्जे से 60 लीटर की महुआ शराब जब्त हुआ है, जिसे विधिवत कार्रवाई कर जिसे आज दिनांक को उन पे रिमांड भेजा जाएगा। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।